कहते हैं बबलू मामा सुने कि दुख के तानल सही जाके के करल कोही घर रही के सतावे ले भइल बे जवानी बेसमा भातार मोटी लगन न आवे भइल बे जवानी बेसमा भातार मोटी लगन न आवे पाछे का करी है ओ जित पिया आई के चूल्ही में बोझ दे हो ऐसन कमाई के बिना भैया अनुपमा तारा के नहीं कहत बुरा जन बने बाकी एगो बात जरूर सोची बोलिए इस साथे गावे वाला ट्रेंड गोलू राजा ऐसा चलौले हां कि हम कतनो निमन गाई बिना भैया कतनो अकेले गई है लेकिन हम केहू जोरे ना गाइनु बरियारी हो तो श्रोता के बजे देखे अब ई ट्रेंड ऐसा चल गई कि अब हमारे ना लोग बड़े-बड़े कलाकार लोग चाहता कि हम गा दी लोग कितने दो चार गो अनुपम भी एक दुगो भी सिखत रही जोन सरदा से ना गावत रहे बाकी कोहे के बात पाछे का करी है ओ जित पिया आई के चूल्ही में बोझ दे हो ऐसन कमाई के पाछे का करी है ये हमरा सरिया ऑटो कार कंपनी के मालिक गुहर रही के सतावे भइल बे जवानी बेसमा भइल बे जवानी बेसमा भातार मोटी लगन न आवे आवा भंगार हमारा से प्यार कोइलू दोसरा से सदिया चललू ससुरवा तू दे के कर दिया निमन जिंदगी के पक्के पर बदिया पिया के संग चलई बवदिया बड़ी ऊंचा बा हो के होता हरानियन पे वफा आर सनम नइखे तोरा नियम मैं आपके जैसा बेवफा सनम नइखे ताकि एक चीज से बड़ी गोलू राजा खुश रहे ताकि जाता हर कोइला के गम नइखे दिल बाड़ू सुखवा है हो अगर न मिलते
हमरा शेखर बाबा विक्रमगंज परिवार के सदस्य तारा के भी हमरा के आशीर्वाद के संगे स्नेह देले बनी लइका कहता का कह दिल में करहु भलही भाग से बिछलबू करी है नारायण तो जरूर फिर मिलबू बाकी दूर नहीं आ रही नहीं अरे खत्म नइखे क्या बाबा बाकी जो तोरा कोइला के कम नइखे दिल बड़ो सुखवा मुहे कम नइखे लेकिन तहार गीत संगीत के माने वाला अगर लयदार माने बुझे नु भोजपुरी में संगीत प्रेमी के लयदार कहल जाला मिथिलेश राय जी गर्जियन तारा के पुरस्कार देनी हमरा के वाह बहुत बहुत धन्यवाद मिथिलेश भैया गोरखपुर में भले तू जन्म लेहल बाकी तारा लय और सम्मान प्यार बिहार में सही बात ते ऐसे तू बिहार के खास करके हेठार के भूलई हो जा कितना मैं चाहूं तुझे कोई किसी को न चाहे शहर में चाहिए अब जाता हरा कइला के को बनाई मेरे बैठा जल्दी में तू तो हमार मित्र हो तू ही रहल के हमें जा गोलू बाबू समय ना में पहुंच गए तूने बेचैन